જય માતાજી મિત્રો, હર હર મહાદેવ। સ્વાગત છે તમારું મારી યુટ્યુબ ચેનલ આજના સત્સંગમાં। આજના વિડીયોમાં આપણે સાંભળવાના છીએ શ્રી રાધા રાણી એટલે કે કૃષ્ણના પ્રિયતમા, અને જે રાધાનું નામ લેશે તેના ઉપર ભગવાન શ્રી કૃષ્ણ તો એમ જ રાજી થઈ જશે એવું પાવન કરનારું અને એવી કલ્યાણકારી માં રાધાના ચાલીસા આપણે સાંભળવાના છીએ। જો તમને મારો વિડીયો પસંદ આવે તો લાઇક શેર ને સબસ્ક્રાઈબ કરી કોમેન્ટમાં જય રાધા રાણી જય શ્રી કૃષ્ણ જરૂરથી લખજો। તો ચાલો હવે આપણે સાંભળીએ શ્રી રાધા ચાલીસા। શ્રી રાધાએ નમઃ। દોહરા। શ્રી રાધે વૃષભાનુજા ભક્તની પ્રાણધાર, વૃંદાવન વિપિન વિહારિણી પ્રણવો બારંબાર। જૈસો તૈસો રાવરો કૃષ્ણ પ્રિયા સુખધામ, ચરણ શરણ નિજ દીજીએ સુંદર સુખદ લલામ। ચોપાઈ। જય વૃષભાન કુંવરી શ્રી શ્યામ કીર્તિ નંદિની શોભા ધામા, નિત્ય બિહારિની શ્યામ અધારા અમિત મોદ મંગલ દાતારા। રાસ વિલાસિની રસ વિસ્તારિની સહચરી શુભગ યુથ મન ભાવિની, નિત્ય કિશોરી રાધા ગોરી શ્યામ પ્રાણધન અતિ જીય ભોરી। કરુણા સાગર હિય ઉમંગિની લલિતાદિક સખિયન કી સંગિની, દિનકર કન્યા કુલ બિહારિની કૃષ્ણ પ્રાણ પ્રિય હિય હુલ સાવિની। नित्य श्याम तुमरो गुण गावे राधा राधा कही हर्षावे, मुरली में नित नाम उचारे तुव कारण प्रिया वृषभानु दुलारी। नवल किशोरी अति छवि धामा, धृति लघु लगे कोटि रति कामा। गौरांगी शशि निंदक बढ़ना, सुभग चपल अनियारे नयना। जावक युग युग पंकज चरना, नुपुर धुनि प्रीतम मन हरना। संतत सहचरी सेवा करही, महामोद मंगल मन भरही। रसिकन जीवन प्राण आधारा, राधा नाम सकल सुख सारा। अगम अगोचर नित्य स्वरूपा, ध्यान धरत निस्दिन ब्रज भूपा। उपजेऊ जासु अंश गुण गानी, कोटिन उमा रमा ब्रह्मानी। नित्य धाम गोलोक विहारिणी, जन रक्षक दुख दोष निवासिनी। शिव अज मुनि सनकादिक नारद, पार न पाए शेष अरु सारद। राधा शुभ गुण रूप उजारी, निरखी प्रसन्न होत बनवारी। ब्रज जीवन धन राधा रानी, महिमा अमित न जाय बखानी। प्रीतम संग देय गल बाही, बिहरत नित्य वृंदावन माही। राधा कृष्ण कृष्ण कहे राधा, एक रूप दो प्रीति अगाधा। श्री राधा मोहन मन हरनी, जन सुखदायक प्रफुल्लित बदनी। कोटिक रूप धरे नंद नंदा, दर्श करन हित गोकुल चंदा। रास केली करी तुम्हें रिझावे, मान करो जब अति दुख पावे। प्रफुल्लित होत दस जब पावे, विविध भांति नित विनय सुनावे। वृंदारण्य बिहारिणी श्यामा, नाम लेत पूर्ण सब कामा। कोटिन यज्ञ तपस्या करहु, विविध नेम व्रत हिय में धरहु। तवु न श्याम भक्त ही अपनावे, जब लगी राधा नाम न गावे। वृंदा विपिन स्वामिनी राधा, लीला बपू तब अमित अगाधा। स्वयं कृष्ण पावे नहीं पारा, और तुम्हें को जानन हारा। श्री राधा रस प्रीति अभेदा, सारद गान करत नित वेदा। राधा त्यागी कृष्ण को भजे है, ते समनेहु जग जलधि न तरही है। कीर्ति कुंवरी लाडली राधा, सुमिरत सकल मिटहि भव बाधा। नाम अमंगल मूल न सावन, त्रिविध ताप हर हरि मन भावन। राधा नाम लेय जो कोई, सहजहि दामोदर बस होई। राधा नाम परम सुखदाई, भजत ही कृपा करही यदुराई। यशोमती नंदन पीछे फिर है, जो कोई राधा नाम सुमिरे है। रास विहारिनी श्यामा, प्यारी करहु कृपा बरसाने वारी। वृंदावन है शरण तिहारो, जय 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 वृषभानु दुलारी। दोहरा। श्री राधा सर्वेश्वरी रसिकेश्वर घनश्याम, करहु निरंतर बास में श्री वृंदावन धाम। बोलो श्री राधा रानी की जय। तो आ हता राधाजीना चालीसा, जेमां तमे सांभळ्युं के जे राधा राधा नाम जपे छे भगवान कृष्ण तेनी पाछळ पाछळ फरे छे। तो जो भगवान श्री कृष्णनी कृपा मेळवी होय तो राधाजीने तो अवश्य भजवा ज जोईए। तो आ चालीसा ए कृष्ण सुधी पहोंचवानो एक उत्तम प्रयास छे। विडियो गम्यो होय तो कोमेंटमां जरूरथी श्री राधा राधा लखजो। जय माताजी।